होगे होवत ले हा। एमे छह सात गांव के महिला पूरा इकट्ठा होथन, बहुत मजा आथे। कम से कम यही बहाना सब एक दूसरे से परिचय भी होथे। एक नंबर के स्माइल हे तोर, एक नंबर के। जय जोहार। जय जोहार। मुस्कुरान का। बने मजा आथे? मजा आथे। एक नंबर। एक नंबर। वाह, क्या बात है। स्कूल में तक ले हमन खेलथन, स्कूल के बाद शादीशुदा होथे त महिला मन मौका नहीं मिले, और ऐसे भी मौका मिलथे त मौका नहीं चुकाना चाहिए। और हम तो चुका नहीं, 6 साल होगे लगातार खेल में रहथन, भागीदारी बनथन। अतना सुग्घर गाथस बहन, अपन नाम ला भी बता दे। मोर नाम हे चेतना यादव, मैं पौवारा के रहवइया हरव। आज हमर गांव इतवारी तिहार मनावत हवय, तो आप मन ह जुड़े रहू ए वीडियो मा, अउ आगे वीडियो ला देखत रहू। सीजी भास्कर के चैनल ला सब्सक्राइब कर दू। सीजी भास्कर के चैनल ला सब्सक्राइब करहू।